जब भी घर ला आथंव, त मोर भाई ला कभू घर म नइ भेंटंव। अरे, एती घूमे बर जाय रथे, ओती घूमे बर जाय रथे। अउ एके झन मोर छोटे भाई हे। अरे, जोन टाइम मोर भाई जनम लेके आइस ये धरती म, ओ टाइम मोर दाई अउ मोर बाबूजी गुजर गे। आज छोटे ले मैं ओला आज नौजवान कर डरे हंव। अरे, वो मोर भाई तो नो हे, लेकिन वो मोर बेटा के समान होथे। काबर, मैं ही ओकर माँ हूँ अउ मैं ही ओकर बाप हरंव। लेकिन मोर भाई एती तेती घूमत रथे, त मोला ओकरे चिंता ह दिन अउ रात लगे रथे। अरे, कहाँ हे मोर भाई ला? अरे, पढ़ात लिखात हंव तो, लेकिन पैसा कौड़ी के थोड़ा कमी होथे। काबर, मैं एक गरीब किसनहा आदमी हूँ, बनी भूती करके अपन दिन गुजारा ला करत हंव। मोर भाई घूम फिर के स्कूल ले पढ़ लिख के आथे, अब बोलथे कि भैया पैसा दे ना गा, त पैसा रही त तो दूहूं। काबर, अरे 2-4 रुपया मिलथे तेकर तो नून साग सब्जी खरीद के पैसा खतम हो जाथे। अब पैसा जब नइ दों ना, त मोर भाई मोर से नाराज होके फेर घूमे ला भाग जाथे। अरे आखिर मोर भाई हे, आज ओला एक दिन पढ़ा लिखा के बड़े आदमी बनाहूं, त एक दिन मोरे ही सुख शांति मिलही। चल, मोर भाई को जाने कोन गली में घूमत हे, कोन संगवारी के साथ में घूमत होही। आज मोर भाई ले जात हंव, पकड़ के लाहूं, आज ओला हर बात ले ओला शिक्षा दूहूं तभी बनही। चल भाई, चलत हंव। ए विजय! हाँ भैया, निकल काका। तोर भैया तोला बड़ खोजत हे जी। मोला जी? हो। गली डहर। गली डहर के खोजत। मोला खोजत हे। अरे, ये टूरा ला देखत हस, एती बर घूमत हे। ये बब्बा, ये तो बीड़ी पिए बर के अपने सीख के कस लागथे। ए दिन टिकड़ी। काय भुटुम तू? अरे, काय गा? ते बीड़ी पीथस का रे? नहीं। अरे, ये धुआं कैसे उड़ात हे? ये बब्बा, ए दिन टिकड़ी। ओ। सही में बीड़ी पीथस का रे? काय का देना, कहाँ हे? ये धुआं कैसे उड़ात हे रे? अब नहीं जान भैया, कहाँ हे का? या। ये दिन टिकड़ी। ओए। ये धुआं कहाँ ले आत हे रे? अब मैं कहाँ जाऊंगा? करम फाट के भगवान। हैं? नहीं हे। अरे ते बीड़ी जरूर पियत होबे। मैं कहूँ पिया हूँ? नहीं। ते जान ना पिया। नहीं पियस मोर भाई। मैं कहाँ पिया हूँ? सही बात हे, मोर भाई एको दिन बीड़ी नहीं पिए गा। ए दिन टिकड़ी। चल तू। हाँ? ये मुंह में बीड़ी ला धर लगा। अब मोर देह में थूकत हे तेला। भैया? कस रे? काय गा? काय रे, का कथस? हाँ? मैं तोला कोन गली कोन पारा म नी खोजे हंव। काबर खोजत हस? अरे पढ़ लिख के आथस। वाह, त मैं ह गुरुजी बुला रहिस ते जगह गे रहें गा। त गुरुजी के जगह गे रहे? हाँ, गुरुजी बुला रहिस हे। अउ ओते ले आवत हे त वो बुलठुकरू। अच्छा, अच्छा। वो मुलाकात हो गिस। ओह। त वो हर पियत रहिस त पीबे का रे कहिस त देखा कैसे पीथे के धर ले। शिवा, आज के दिन में वो बीड़ी ला दे दिस त बीड़ी पियत हस। हाँ? अब काली के दिन में कोई दारू मंद मउहा ला दिही, ओहू ला पीबे। अब दिही तेला छोड़बे। ए! ये पियोगा? ए भाई, ओए। मैं तोला छोटे ले कैसे बड़े करे हों, तेला मैं जानत हूँ। ते जानत हस। आई? हाँ। कतका तकलीफ हे एक गरीब आदमी ला झेलना काम दुख ला। हाँ। आई? हाँ। ते एक काम हे भाई। तो पढ़त तो होगा। पढ़त हस। अब गुरुजी काबर बलाए रहिस जानत हस? काबर बलाए रहिस? वो का कहिस? का कहिस? तुमन दोनों भाई गरीब आदमी हो रे। हाँ। तो पढ़ाई लिखाई अच्छा हे। हाँ। बहुत नंबर में पास होए हस। पास। लेकिन एक बात कर, कतक पढ़बे कहिस। हाँ। कतक पढ़बे, 5000 रुपया दे कहिस। 5000 रुपया? हाँ, 5000 रुपया दे, तोला स्कूल में चपरासी के नौकरी दे दूहूँ कहिस। अभी मोर नौकरी लगने वाला हे, 5000 दे। ओह, 5000 देबे तो मास्टर ह तोला चपरासी के नौकरी दिही। हाँ। हे भगवान, देख, आज ऐसे नसीब हर मोर भाई के खुलत हे, काबर? अरे, आज चपरासी नौकरी ला करही, त कल एकर ले अउ कोई बड़े नौकरी ला पा जाही। लेकिन मोर भाई 5000 रुपया मांगत हे, लेकिन 5000 रुपया में मोर जगह 5 रुपया भी पैसा नइ हे। हैं? ए तीन ठिकड़ी। काय भुटुमटुम? अरे, एको रुपया नइ हे रे मोर भाई। हाँ, तो मोर जिंदगी ला देख ना गा। अरे, नौकरी पा जाहूँ तो तोरो बन जाही भैया। इही बात ला तो सोच सोच के तोला पढ़ात लिखात हूँ। हाँ? लेकिन ये 5000 रुपया मैं कहाँ ले लान के तोला दूँ? अब कोनो जगह ले लान गा, कर्जा बोड़ी करके लान ना। अरे, नौकरी पा जाहाँ तो 2 महीना में तनख्वाह आही तहाँ दे देबो। ए तीन ठिकड़ी। हैं? अरे, के घर ले पैसा लाने रहें। हाँ। धीरे धीरे करके लटपट पैसा ला फिराए हों। हाँ। कोई पैसा कौड़ी दे बर नइ खंदे मोर भाई। तो किसे करबो? एक काम करबो का? का काम? ते घर में एक झन रह सकबे? हाँ? ऐ? हाँ। घर में का होही गा? मैं कोई जगह नौकर लगे बर चल देते तो अच्छा होतिस यार। नौकर लगबे? हाँ मोर भाई। अरे तोर बर मोर जान ला घलो गिरवी रख के तोला मैं 5000 दूँ। उही में पैसा मिलही? उही में पैसा मिलही। हाँ, जा, जा भैया, जा। बनही ना? हाँ। ते घर में रह। हाँ। मैं जात हूँ कोई जगह कमिहा लगहूँ। हाँ। अब 5000 रुपया तोर बर भेज देत हूँ। हाँ, जा, जा, जा। लेकिन देख, हाँ, जा भैया, जा। चपरासी के नौकरी पक्का हे तो? बिल्कुल, गुरुजी गारंटी करे हे। ले, ठीक हे। लेकिन भाई। 5000 होना कहिसे। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक हे भाई, हाँ। त मैं जात हूँ, हाँ। ते घर द्वार ला संभाल। हाँ। चलो संगी जुर मिल के जाबो रे। चलो संगी जुर मिल के जाबो गा, परेल रे मनखे ला उठाबो। परेल रे मनखे ला उठाबो। चलो संगी जुर मिल के जाबो गा, परेल रे मनखे ला उठाबो। परेल रे मनखे ला उठाबो। कैसे जी? ननकी दाऊ? काय कहत हस जी? आई, कैसे बाबू? कैसे? बने चुक चुक ले दिखत हस जी। मैं ह का चुक चुक ले दिखेंव भौजी, तुही मन चुक चुक ले दिखत हव। काला चुक चुक ले दिखे बाबू? ये थरहा दवई के मारे दिन अउ रात परेशान हो गेन हमन। जतकी जतकी तोहर उमर घटत जात हे भौजी, अच्छा। ओतकी ओतकी तुमन जवान दिखत हव। ये कैसे उसने गोठियाथव बाबू? देखे ना, अतका कन घर में काम बुता हावे, अब तुंहर भैया कमैया लगाथे साल भर बर। हो। अब कोन जाने दादा कैसे बातचीत कर रहे थे, बने रात के कमाय नहीं, अउ 6 महीना में घर चल देथे पैसा लेके। अच्छा। आई, कोन जाने बाबा, साल भर में लगाए हरे, ऐसे कहिके छाती ठोक के कहत रथे। पता नहीं कैसे उसने। ओकरे लागिर कथंव भौजी, घर के सियानी काम ला तेहर करे कर। सही बात हे बाबू, आज के बाद ना घर के सियानी काम ला मैं ही करहूँ। अरे सरकार हर तुमन ला कतकी ऊंचा स्थान दे हे। हाँ, ऊंचा स्थान। तोहर नाम में कारड बने हे। कारड बने हे। तुमन ला महतारी वंदना मिलत हे। वंदना मिलत हे, हाँ। तुमन ला फुल पावर हे भौजी। फुल पावर दे हे। आज ले ना ये घर के कारोबार मैं संभालहूँ, अउ मैं जइसने कहिहां तइसने होही, है नहीं? हो। ठीक कहथस, लेकिन ये हे ना, ओकर गांव रे बाबू। अच्छा, अच्छा। हाँ। डेरवा दारही कहत हस। आई? डेरवा दारही। डेरवा दारही नहीं, ओकर गांव तीर बाबू, आसपास में काकरो घर गए होही, तहाँ बइठ के हाथ तोरा दूते आए, दारू वारू काय झिल्ली मिलथे काय रहा। पिए होही। पिए होही, अउ लेलर बेलर गोठियावत होही। या तो फिर बेसरम भूतका में परे होही। हाँ, सही बात हे बाबू, बेसरम भूतका में घलो परे होही, ओकर का ठीक हे। हैं? तो तुमन अतेक बड़े आदमी हे भौजी। हाँ, 50 एकड़ जमीन हमर बाबू। कतेक तोहर धन संपत्ति। हाँ। तो ओहर अतके दारू ल पी के हाँ। बेसरम भूतका में परे रथे, माछी भन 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 झूमत रथे। हाँ। तो ये बात हर तुमन ला फभत हे भौजी? कैसे फभही जी, मैं बड़ मना करथंव दारू मत पीबे कहिके, लेकिन ये दे मन के संगवारी मन बइठे, ये दे एक झन, वो दे एक झन। अच्छा। हाँ। तो काबर ओ साला हर अतकी दारू ला पियत होही भौजी? मैं बड़ मना करथंव बाबू, दारू मत पीबे कहिके, तो वो कथे, दारू पिए में बड़ फायदा हे कथे। ले तो बताओ, कोन कोन पीथा ते मन फायदा हे? अच्छा। हाँ। फायदा हे तब तो पियत हे। दारू पिए में बड़ फायदा हे कथे बाबू। काय फायदा हे भौजी? ओमा काय फायदा रही जी? हाँ। मैं पूछेंव काय फायदा हे तेला बता तो, अइसे कहेंव। अच्छा। त काय कहिस, सुनत हस गा? सुनत रह, का फायदा हे तेला बतात हंव, अइसे कहिस। त ले तो बता कहेंव त ले सुन कहिस। जो नर रोज दारू पीता है, सुनत रहा पीने वाला मन, कोन कोन पीथे ते ह। जो नर रोज दारू पीता है, वो नर 100 बरस जीता है। अच्छा। वइसने कहिस। तो कते पुराण में लिखे हे भौजी? पुराण में लिखाय हे धन भट्ठी में लिखाय हे, तेला मैं थोरे जानत हंव। दारू पीही तेहर 100 बरस जीही। वो ह तो 40 ले 50 साल नहीं जियत हे बाबू। दारू पीने से लीवर खराब होता है भौजी। लीवर खराब होता है और किडनी खराब, महन जानत हे। एक्सीडेंट होके चिपा चिपा के मर जाथे पीने वाला मन। त नहीं जी, मैं अब्बड़ मना करथंव बाबू, लेकिन नहीं माने हो हाथ। अउ नहीं पीने वाला मन के का बात हे? हाँ, नहीं पीने वाला मन के अहू ला बताइस बाबू। अच्छा। ले तो दारू पियत हे ते मन तो 100 साल जियत हे, अउ जे नहीं पियत हे ते मन, हाँ, त अहू ला सुन, अहू ला बतात हंव, अइसे कहिस। हो। त ले तो बता, अइसे कहेंव। त जो नर रोज पीता नहीं दारू, अइसे कहिस, जो नर रोज पीता नहीं दारू, उसका थोथना होता है उतारू। वाह। तो जतेक नहीं पिए ते मन के थोथना हर उतारू रहत होही। हाँ, रहत होही तभे त कहिस बाबू। उसने नो हे जी। कइसे त? आदमी मन ला गम हो जाथे, हाँ। टेंशन हो जाथे, हाँ। तो ओमन गम ल मिटाए बर दारू पीथे। दारू पीथे। अब मोला आज थोड़ा धुकुर धुकुर लागत हे बाबू, कइसे बतांव? कइसे बर? लकठा हे त आए थोड़े होही ओमन ह, अइसे कहिके। नहीं डरा भौजी। ओला काला डराहूं बाबू मैं हा? हई? हमर खाथन, हमर पियथन, हमर खर्चा होवत हे, ओला काला डराहूं मैं हा? हो। हई? बात अइसे हे भौजी। हाँ, कइसे हे बाबू, बताओ। भैया हर कमिहा लगावत हे। हाँ। तो ओमन खतम खा जात हे। अच्छा। तो कमिहा लगाना हे, तुमन बातचीत करव। मैं बातचीत करहां बाबू, देखत रहिबे। 1 साल के बलदा 2 साल फोकट में कमाही, मोर दिमाग देखत रहिहा। हाँ। ओला आय तो देवा, देखा कइसे। लेकिन ना, कतको दारू पीथे तले बाबू, ओ हा पति हा पति च हे। पति हर पति च हे भौजी। पति अपन के पति चाहे लेड़गा रहय, खोरवा रहय। खोरवा रहय, चाहे अइसे रहय, अपन के पति ह पति च हे। पति हर पति च हे, पति ला छुरा कहे ले कोन विश्वास करही? अई, का पति समझत हा बाबू तुमन? दाढ़ी बनाए के? वो दाढ़ी बनाए के पति नहीं कहत हंव जी, पति परमेश्वर। अच्छा। ता। स्वर। हाँ। यानी कि सुरा। कइसे उसने गोठियाथा बाबू? ए लहू बन के नस नस मा तैं काबर दौड़े रे? ए लहू बन के नस नस मा तैं काबर दौड़े रे? मया मा बांध रे, पिंजरा मा धांध रे, उड़ गे राजा आज। आई, का हो गे जी, तोर बेरा होइस वो? अब्बड़ सुघर गाना गात हस तैं। काय अब्बड़ सुघर गाना गात हंव? मैं नहीं रहथंव, त मन के गाना गात रहत हस। काय गाना गाहूं? सरी सब के बूता काम हा खेती पाती के सिरा गे। हाँ। हमरे बाँचे 2 दिन हो गे, कमइया घर में आत नहीं हे। पता नहीं दादा कइसे कइसे बातचीत करके देख। अरे, ओकरे जगह तो गे रहेंव मैं। अच्छा, काय कइसे? नहीं जा बोलिस। नहीं जा, आ, देख, सब पैसा ला लेगे दाऊ। साल भर कमाहूं कहिके नौकर लगे रहिसे, सब पैसा लेगे, अभी घर अउ जावत हे, तब नहीं जांव कहत हे। कइसे कइसे बात, ए हस, तैं तो निमगा लेड़गा मुहा कस लागथे। कइसे? कइसे? अरे जो कोई ला जबरदस्ती थोड़ी करबे ना। नहीं त तैं कइसे कइसे बातचीत करत हस? अरे साल भर बर बातचीत करथंव मैं, लेकिन 6 महीना भी कमाए नहीं अउ रेंग देथे त मैं काय करूं ओला? तैं हा बातचीत करे नहीं जानस। ए पैती जा नौकर खोज के लान, मैं बातचीत करहां देखबे। अच्छा। हाँ। तैं बात करबे? हाँ, मोर बात मन ला तैं मानबे ना। हाँ। अउ धन संपत्ति ह जादा बढ़ जाही, देखत रहिबे। तोर बातचीत ला मानहूँ तो धन संपत्ति अउ बाढ़ही। अउ बढ़ जाही, देखत रह, मैं बातचीत करहां कमइया लगा के। तो ठीक है। आई? मैं कमइया लेके जात हूँ। काबर बताओं? हाँ। सरकार हमर नाम म कारड ल बना दिस। हाँ, हाँ। हम महीना गनिया महतारी वंदना देथे 1000। हाँ, पावर बढ़े हे तुम्हारे। हमर पावर हे। हाँ। देख लेबे। अरे, मोर बात ला मानबे, त नरेंद्र मोदी के सामने में बइठे रहिबे। अच्छा, तोर बात ला मानहूँ तो नरेंद्र मोदी के सामने में बैठहूँ। हाँ, देख कइसे कहत हस। हाँ, ले। मैं हा एक ठा तिरिया चरित्र चलहां। तिरिया चरित्र चल। हाँ, फोकट में 2 साल कमवाहूँ, देखत रहिबे। फोकट में 2 साल कमाही। हाँ। अच्छा, तो ठीक है। हाँ। मैं जात हूँ कमइया बर। हाँ। अच्छा, कैसे? कमइया बर जात हे, हाँ, बातचीत के लेन देन के बातचीत ल मैं करहूँ। ठीक है ना? ओला भेजबे ना, हाँ। त जल्दी लेके आबे जा। ठीक है। हैं? हाँ। हाँ, ले जा त। अब बली सक मत, हाँ, दारू मन महुआ मत पियत रहे। नहीं पियों रे, अब्बड़ दिन हो गे, मैं छोड़ दे दारू मन महुआ। हाँ, उल कहा था। जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है, प्रेमियों की जान, दोस्तों की जान, दोस्तों की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। अइसने गली में चुपचाप घूमत रहूं तो कोन मोला कमिहा राखही? तेकर ले ना, गली में अगर चिल्लाहूं, जे किसान ला कमिहा के जरूरत पड़ही, वो मोला कमिहा रख लिही। कोई कमिहा रखहू का जी? ए कोई नौकर रखहू का जी? अजय! काय गा? कइसे कहत हस बाबू? ए देखा। हाँ। मोला कमिहा लगना हे कि काकरो घर में नौकर लगना हे? मतलब ते कमोइया अस? हाँ भाई, मैं गरीब आदमी हूँ। हाँ। मैं काम के तलाश में निकले हूँ, कमिहा लगे बर निकले हूँ। अच्छा, तो ते कहाँ रहत हस बाबू? मैं तो जेवरा में रहत हों गा। जेवरा में? हाँ। तो गली गली घूमत हस काम करे बर? काम करे बर। ठीक है, मोला जरूरत है। काम करोइया के जरूरत है? हाँ, कमोइया के जरूरत है। चल। ठीक है मालिक, महूँ मन ला आप मन सही जरूरत है प्रभु। हाँ। चलो भाई, लेकिन एक बात है मालिक। का बात है? ये देखा, अगर बातचीत ला, पैसा कौड़ी के लेन देन ला फाइनल कर लेते तो अच्छा होतिस। देख बाबू। हाँ। कमोइया लगाथों सिर्फ मैं, लेकिन मोर बाई ह ना बातचीत करथे। तो एक काम कर, ते हमर घर चल, ओकर बाद बातचीत करबे, तोर मन परही तो रबे, अउ मन नहीं परही तो दूसरा देखबे। ओ, मतलब घर में मालकिन हर बातचीत करही। हाँ। ठीक है मालिक, चल। चलो। बाबू। हाँ मालिक। ए हर मोर मकान है। ओ, बहुत बड़े मालिक हो आप मन। हाँ। अरे मोर 50 एकड़ के खेती है। ओ, धन्य हो मालिक। आप मन ला भगवान दे हे मालिक। हाँ, चल घर अंदर आ। चलो ठीक है। कस नहीं सुनस का वो? आई, कैसे फेर लौट के आ गए वो? अरे कमोइया मिल गए मोला। मिल गए? आधा रास्ता में मिल गए। ये दादा, उतना जल्दी वो? हाँ। मिल गए? हाँ। आई? ये देखो, मुहाटी में खड़े, देखबे जा। पाँव परत हँव दाई। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। कोन गाँव रहिथस गा? मैं जेवरा रहिथँव। जेवरा रहिथस? हाँ। त कमइया लगे आए हस? कमइया लगे आए हँव। त के महीना बर लगबे, के साल बर? मैं एक साल बर लगहूँ। साल भर बर लगबे? हाँ। अच्छा, अउ का नाम हे तोर ना? मोर नाम? हाँ? भुटुंग टुंग। ये दादा? का कहिस रे? ये दाई? का के? ये का नाम हे वो? भुटुंग। भुटुंग टुंग। बेचारा काय करही? नाम से, हमला नाम से मतलब नहीं है। काम से मतलब। काम से। त बाबू, ओए। कमइया लगबे? कमइया लगहूँ। त देख दाऊ, हमर गांव म अइसे नियाय होय हे, सरपंच मन ह अइसे नियाय करे हे, गांव के चार झन सियान मन। कैसे? कि कमइया के बात ला किसान नाराज झन होय, अउ किसान के बात ला कमइया नाराज झन होय। अच्छा। वइसने न्याय होय हे हमर गांव म। कइसे हे तो एला मोला भले ढंग से समझाहू तब तो समझहूं। नहीं गा, किसान के बात ला कमइया नाराज झन होय अउ कमइया के बात ला किसान नाराज झन होय। ए दे दाई, मैं काम करे बर आए हंव। हाँ। आप मन मोर मालिक हो। हाँ। कुछु भी बोलहू तेला मैं नाराज काबर होहूं? अच्छा। मोला नाराज होना नहीं हे। नहीं गा, त ओमे शर्त एक ठा हवे। कइसे शर्त हे दाई? जइसे मैं तोला 20,000 म साल भर बर लगावत हंव। हाँ। अई 20,000 म लगा दे रहेंव तोला। हाँ। साल भर बर। त अगर तोर बात ल मैं नाराज हो जात हंव, हाँ। त 20,000 के बदला 40,000 दूहूं अउ तुरंत छुट्टी दहां। ओ, अच्छा, अइसने? हाँ। अउ मान लो? मान लो बात ते, हाँ, मान लो साल भर बर लगे हस। हाँ। अब कोनो मोर बात ल तैं नाराज हो गए। हाँ। त 1 साल के बलदा फोकट म 2 साल कमाबे। ओ, बने तिरिया चरित्र खेलत हे। मतलब अइसने फैसला होय हे तोहर गांव में? हमर गांव में वइसने नियाय होय हे। हे भगवान, मैं गरीब आदमी हंव, मोर भाई बर अभी सख्त मोला 5000 रुपया के जरूरत हे। अगर ये काम ला ठुकरा के चले जाहूं, त मोला 5000 रुपया कोई करा नहीं मिलही। ए दाई, आई? मैं काम करे बर तैयार हंव। तैयार हस ना? हाँ। एतिया, कइसे बनत हे मोर तिरिया चरित्र ह? एक नंबर। आई? दू चार झन ला अइसे रखबे नहीं। हाँ। वाकई में मैं नरेंद्र मोदी के तीर में बैठहूं। अरे, फोकट म 2 साल कमाही, त 2 साल के पइसा बांचही नहीं, 40,000। 40,000। तो चक चक ले करधनिया ल पहिरिहां, त कोमिर के टूरा मन लाइन लगे रही मोला देखे बर। वो करधनेच बर? हाँ, देखत रहिबे। फोकट, ये हा वो मोर तिरिया चरित्र कामयाब हो जाही, देखत रहिबे। तोर बात ल मानहूं मैं। हाँ? तोर बात बिल्कुल मानहूं। मैं जइसने कहिहां तइसने करबे। हाँ, बिल्कुल। बइठ कहिहां त बइठबे। हाँ। उठ कहिहां त उठबे। कइसे? मोर बात ल मानबे ना। कइसे बाबू? हाँ दाई। तैं मंजूर हो गए? मैं मंजूर हो गे हंव। चल ठीक हे। देख भाई, वादा करके तैं ह मुकरबे झन अउ। नहीं मुकरों दाई। ठीक हे ना? मोला सख्त पइसा के जरूरत हे। सख्त पइसा के जरूरत हे? अउ हमला काम करवाए के जरूरत हे। हमला काम के जरूरत हे। बस। अभी खेती किसानी। चल बाबू, चल। इधर आफा हे पकड़, तोला खेत खार ला दिखा दूहूं, अउ का काम करना पड़ही, तेला बता दूहूं। ठीक हे मालिक। हो, आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी जिंदगानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, महबूबा, बड़ी जिंदगानी है मेरी महबूबा। बाबू। हाँ मालिक। ये जतका तो नजर भर ले देखत हस। अच्छा। ये सब मोर खेत खार हे। ये जितना हे, ये सब आप मन के खेत हे। बड़े बड़े बहरा ल देखत हस। हाँ। यहाँ तोला काम करना हे। ठीक हे मालिक। हाँ। तो भेलवानी कर ले। ठीक हे मालिक, ठीक। मैं तोर बर बासी वासी लेके आत हंव। ठीक हे मालिक। हाँ। मैं काम में लगत हंव। हाँ। मोर बर जइसे भी बनही खाना वाना लान दे। नहीं, जोर लगा के तोला काम करना हे। ठीक हे। अरे मोर मन ला खुश रखबे ना, तो मैं तोरो मन ला खुश रखहूं। बिल्कुल मालिक। हाँ, अब बेटा बरोबर तोला मैं रखहूं। ठीक हे मालिक, ठीक। साल भर बर मोर घर में कमइया हस, तो मोर बेटा हस। सही बात हे मालिक। जा। ठीक हे। चल भाई, अब काम तो करे ला लगही, काबर मोर भाई के नौकरी के सवाल हे। चल, त अपन काम में लग जाथंव। धर ले राफा कुदारी गा किसान, धर ले राफा कुदारी गा किसान, आज डिपरा ल खन के डबरा पाट देबो रे। आज डिपरा ल खन के डबरा पाट देबो रे। धर ले कुदारी गा किसान, धर ले कुदारी गा किसान, आज डिपरा ल खन के डबरा पाट पार्टी लेबो रे। तब भैया ला काम तैयार के आगे हूँ मैं। आगे हस ना? हाँ। एती आ, मैं तोला बतात हँव। चल बता। मोर दिमाग देख। हाँ। ओला सूत के उठही, अउ मान लो जाए चाय पानी दे देबो, नाश्ता दे देबो। हाँ। 12 नी बजे रही, मस्त पेट भर खाए बर दे देबो, त ओह काला नाराज होही? तनिया के सूती। ओकर बर काय बनाए हँव जानत हस? का बनाए हस? सीतलू पसलू देखात हँव तोला। सीतलू पसलू? ओ हा खाना पीना में नाराज होइस, मतलब 2 साल फोकट में कमाही। 40,000 रुपया। 40,000 माछी, चकचक ले करधनिया पहिनिहा। हाँ। छोकरा मन ले कहिथा, डोकरा मन लाइन मारही। देखा। ये देख। एमे तो एको ठो कहीं नहीं है। सीतलू पसलू वो। एकर नाम? हाँ, एला के दिन ले पी के रही वो। वो तो भूख में पेट पोट पोट करे। मैं नहीं सका मालिक, मैं नहीं सका कही। नाराज होही? नाराज होही। हाँ। एला ले जा धर। हाँ। अउ ये दे बाबू, तोर बर खाना ला दे, हाँ। हाँ। ते खाना ला खा, अउ खा के सकिस, हाँ। तहाँ ले काम ला कर, धन नाराज होत हस। नहीं होत हँव कही ना, जल्दी ले, काम में दबाना है तोला। कोई भी स्थिति में नाराज करके आना है। अच्छा। हाँ। 40,000 के सवाल। 40,000 के सवाल। देखत रहिबे हो। क्या बात रे तिरिया चरिता। बाबू। काय मालिक? कैसे खड़े हस गा? ओहो, एकर पसीना छुटियत रहिस ना, हाँ, हाँ। त पसीना ला पोछत रहेंव मालिक। अच्छा, तो भूख लगत हे? भूख लगत हे मालिक। तोर बर बासी लान दे हँव। ओह। चल खा। अउ जल्दी खा, अउ काम करना है भाई। ओह, हे भगवान, अरे इतना काम करे के बावजूद भी आज मोला ऐसे खाना मिलत हे। एला देखत हस, ना तो एमे एको ठो सीथा हे, ना तो एको कनिहा पसिया हे। सोझे नीरंग पानी ला लेके आए हे। हे भगवान, सियान मन कथे, जिहाँ सीथा नी रहे, तेकर नाम का रथे? सीतलू अउ पतलू। त इही हर सीतलू अउ पतलू हे का भगवान? हे भगवान, इही ला खा के मैं कई दिन तक काम ला करहूँ। खा डारे बेटा। नहीं खाए हँव बाबू। हले खा, खा, खा। थोड़ा से बचे हे। खा। हे भगवान, एला खा के मैं कई दिन ले काम करहूँ, तेकर ले ना, अब मोर भाई बर पैसा के जरूरत हे, तेकर ले खाना नहीं सही, मोला पैसा के बहुत जरूरत हे। यार गोठिया। खा डारे बाबू। खा डारे मालिक। हाँ। चल काम कर, काम कर। कि नाराज होत हस? नहीं होत हँव मालिक। नहीं होत हस? नहीं हो, नहीं। चल, काम कर साला, काम कर। ले, ले, ले। बेटा। ओए। कि नाराज होत हस बेटा? नहीं होत हँव मालिक। काम कर। काम कर। काम कर। करत हँव मालिक, करत हँव। मोर बातचीत हर उसे रे बेटा, नाराज होत हस? नहीं होत हँव मालिक। काम कर साला। काम कर। हे भगवान, एती मन के माढ़त ले मोला गारी देथे, अउ अभी जैसे कौरा ला उठा के हाथ ला धो के आत हँव, अब वैसने मोला काम में लगाथे, अब बोलत हे कि नाराज होत हस। अगर नाराज होत हँव कहिके कहि दूहूँ, त मोला 2 साल काम करे बर लगही। काय करत हस रे? ए मालिक, काम करत हँव मालिक। काम कर, काम कर साला, गधा साला, काम करबे कि नहीं रे? करत हँव मालिक। कि नाराज होत हस बेटा? नहीं होत हँव। काम कर। कर, चल काम कर, काम कर। साला काला देखत हस रे? कमात हँव मालिक। मोर बातचीत हर वैसे रे बेटा, कि नाराज होत हस? नहीं होत हँव मालिक। काम कर साला, गधा साला, नाराज होत हस बेटा? नहीं हों मालिक। काम कर, करबे? करत हँव, करत हँव मालिक। हे भगवान, ऐसे काम में मोला फंसात हे। एक तो सुबह ले मोला कोई मोर पेट में एक अनाज भी नहीं हे, अउ काम अतका लगे बर पड़त हे। चल भाई, काम तो करना पड़ही। साला हर धोए शिकार के कथों, अतका कड़क के कहत हों, दबात हों, तभो ले नाराज होत हस कला, नहीं होत हों कहत हे। मैं नगरिहा, मैं नगरिहा, मोर ऊपर सबो के परान हे। मैं नगरिहा, मोर ऊपर सबो के परान मालिक, चलत हे, काम चलत हे। अरे गोड़ा नहीं फेंका हे तो का? फेंकत हंव ना मालिक, धीरे धीरे फेंको। कोन फेंकही रे साला? एला कोन फेंकही रे बेटा? फेंक ला। मैं फेंकहूं मालिक, मैं फेंकत हंव। कि नाराज होथस बेटा? नहीं होत हंव मालिक, नहीं होत हंव। मोर बातचीत हर वइसे हे रे बेटा, नाराज नहीं होबे। ए मालिक, मैं तो तोहर मन के बातचीत में मोर पेट भर जात हे मालिक। कि नाराज होत हस? नहीं होत हंव मालिक। 20,000 के सवाल हे बेटा, धर ला बजार। काम कर, काम कर। एला जतका कड़क के कहे ले भी, साला नीला जहर कतको जहन नाराज नहीं होत हे। कइसे करों? अब घर में जाहूं तो पूछही नाराज होइस का करे? का बताओं? काम करत हस ए? नहीं करत हंव। हाँ, कर बेटा कर। काला देखत हस रे साला? मोर मुंह मोला देखत हे बेटा। एला फेंक। फेंकत हंव मालिक। कि नाराज होत हस बेटा? नहीं होत हंव मालिक, नहीं होत हंव। देख, एक काम ला करके जल्दी आबे, मैं घर ले आत हंव। ठीक हे मालिक, ठीक हे। जल्दी आबे। ठीक हे, ठीक हे। बड़े बिहनिया करथों किसानी, देख ललिया के पला। बड़े बिहनिया करथों किसानी, देख ललिया के पला। हे भगवान, मोला तो अइसे लगत हे, अरे चक्कर लगत हे भगवान, पेट में एको दाना नहीं हे। अब अइसने माटी काम ला के दिन ले मैं करहूं भगवान? हे भगवान, तैं मोला ये गरीब जनम ला काबर दे हस? अतका काम करे के बावजूद भी मोला एक सीथा के पेट में अनाज नहीं मिलत हे भगवान। हे भगवान, अइसने में तो मैं काम कर करके मर जाहूं। तेकर ले वो पइसा नहीं होही तो ओकर पइसा के जोहार, एकर राफा के जोहार, अब अइसने मालिक के जोहार। अरे एक दिन मोर जिंदगी रही ना तो कभी भी पइसा ला कमा लूहूं। तेकर ले ये काम ला छोड़ के मोला यहाँ से चल, पैसा आही त 5000 दे दे, पटा दिहूँ। अउ चपरासी नौकरी मिल जाही। घंटी पीटना हे साले ला। ए तीन ठिकड़ी। आगिस का हे? तीन ठिकड़ी। भैया, ए, आ गे का? आ गे भाई। दे पैसा दे। ए? 5000। अरे, एक कन दम तो धर, मोला पानी एक कन तो पियन दे, पानी एक कन लान तो। ए, मोर गुरुजी, एक दिन मोर भैया, एक दे चांद, एक दे चांद के हाथ हो कहे हो। ओ, दे। ए भाई। हैं? अरे, एको रुपया पैसा नहीं हे रे। एको रुपया पैसा नहीं हे? हाँ। कैसे नहीं हे? अरे, काम में लगे रहे हूँ। लगे रहे? हाँ। हाँ, कतका में? त 20,000 में लगे रहे हूँ। 20,000? त? आधा लगिस हे ना, 10,000 दिस हे। हाँ। हाँ, दे। धर दे, धर। कैसे करके मोर ये जीवन ला धर के आत हों, तेला मैं जानहूँ तीन ठिकड़ी। जीवन ला धर के आत हस? लटपटे मोर जीवन ला धर के आत हों मैं। जीवन ला धर के त कैसे होई ता? ए तीन ठिकड़ी। हैं? अतका सुग्घर मालिक घर में काम में लगे रहे हों। हाँ? बहुत बड़ा घर। हाँ। 50 एकड़ जमीन के मालिक हे। 50 एकड़ जमीन? हाँ। हाँ। ओकर घर में हम नौकर लग के चल गे। तो पैसा नहीं ओकर घर? 1 रुपया मोला नहीं दिस हे का? ओकर घर में नहीं हे कि तोला नहीं दिस? अरे मोला नहीं दिस। हाँ। ओकर घर में नौकर जाके लग गे। हाँ। त ओकर गांव में एक ठन नियम हे भाई। नियम हे? हाँ। का नियम हे? ओहर अब मोला 20,000 में कमिहा राख डरिस। राख डरिस। अब ओहर मोला कुछ भी बोल दिही। हाँ। अगर मैं नाराज हो गए, हाँ। तो 1 साल के बदला 2 साल फ्री में कमाना है। फोकट में? फोकट में कमाना है। त तैं खंद गे। खंदना परिस भाई। तोर लगी खंदे हंव मैं। तो नाराज हो गए? नाराज नहीं होय के। नहीं होय के। अउ बतात हंव ना। हाँ। अब मान लो, हाँ। मालिक हर 20,000 में मोला कमिहा राखे हे। राखिस हे। अब कहीं बात में ऊंच नीच हो जाही। हाँ। अब मालिक कहूँ मोर बर नाराज हो गए। हाँ। तो 20,000 के बदला 40,000 दिही, अब तुरंत संगे संग छुट्टी। तुरंत छुट्टी। लालच के मारे में लग गए। हाँ। ए भाई, हाँ? अतका काम करवाइस, अतका काम करवाइस, हाँ। खाए पिए बर घलो मोला नहीं दे हे। खाए पिए बर नहीं दिस हे? जब ले ये घर लगे हंव, अभी तक मोर पेट में एक ठन अनाज नहीं हे। मोर हालत ल देखत हस। अब पैसा नहीं आने के? कहाँ के पैसा लानबे? अरे खेत में काम करत रहेंव, काम कर करके मोला जब चक्कर ज्यादा आ गे ना, हाँ। राफा कुदारी ला छोड़ दे हंव, अब भागत भागत घर आए हंव। तोमन ला नहीं बताए के? नहीं बताए के भाई। अउ घर ला जाही त किसे करबो? त बताए ले आन देतिन, घर ला जाही त 40,000 दे देबो। कहाँ के ला देबे? 1 रुपया हर अभी नहीं मिलत हे, 40,000 दूहूँ कथस। दे बर परही गा नियम के हिसाब से। हाँ, तो कहाँ के ला देबे? त कैसे करबो मोर भाई? मैं तो जतका दिन सके कमाए, ये खाली पेट में के दिन ले कमाथे? हाँ। तो कैसे करबो? एक काम कर ना रे। का काम? अब मैं हर आधा दिन ला तो कमा डारे हंव। हाँ। आधा दिन ला जाके तैं कमा देते, हाँ। तो पैसा हर हमन ला मिल जातिस। ए, तो तैं साला बेटा मन कहाँ, हाँ? हैं? अरे कुछ नहीं हो यार, आधा दिन तो मोर काम खतम हो गए हे। अब आ जाही तो 40,000 देना पड़ही। देना पड़ही, कहाँ के ला देबो? तेकर ले आधा दिन ला तैं हाय सू करके कमा देते। अब तैं भागे तइसने महूँ भाग गई हूँ। काबर भाग जाबे? भाग के आबे तो 40,000 दे बर परही, भाग के नहीं आबे, आधा दिन ला पूरा करके आबे। तो तैं पूरा करके नहीं आते, कमाते नहीं हंव मैं। अरे, त आधा दिन ला मैं कमाए हंव, आधा दिन ला तैं कमा। अगर ज्यादा थक जाबे, ओसरी पासरी करके। ओसरी पासरी करके कमाबो। मैं हाथ हाथ तैं चल देबे। हाँ। निपटाना हे। अइसने करके हमला ये दिन ला बिताना हे। कौन गाँव हे, कौन गाँव हे? हैं? कौन गाँव हे? वो गाँव हर ना, हाँ। यहाँ तो रे सल्डी हे। सल्डी? त? ओकर का नाम हे? संजय। संजय? हव। किसान हे? किसान हे, बहुत बड़े किसान हे वो, एरिया भर के किसान हे वो। मैं मर जहाँ का गा भूख प्यास में गा। नहीं मरस। हैं? काबर मरबे? ज्यादा तकलीफ होही ना, घर चले आबे। हाँ। मैं चल दूँ। हाँ, हाँ, जात हूँ। ले ठीक हे, जा भाई। हाँ, जात हूँ। अब भाग के झन आबे। संजय। हो जा। हाँ, ठीक हे। कैसे? हैं? नाराज हो गए का वो? नाराज? हाँ? का लगा बरे, अतका नीलज हे। कैसे? अतका कड़क कड़क के गारी देहूँ, बेटा साला। का होता, कतको बेरा में नाराज नाराज नहीं होइस? नहीं होइस। ये तो ओकर घर हे का? तैं हा तो मोला नाराज करे, कभू नहीं सके, देखत रहिबे। ये बने रोंट घर दिखत हे। आन दे, एक बात में नाराज हो जाही, देखत रहिबे। अरे नहीं नहीं छोड़ दो नाराज। अरे नाराज कैसे नहीं होही, देखत रहिबे। एक कहूँ गोठियाहूँ त नाराज हो जाही। अच्छा। तैं हा लेड़गा गतर, तैं का जानबे? पूछ लेथों, ई घर नहीं होही त ई बताही संजय घर कति हरे। ए घर में नहीं जी। जाओ देखो। ए घर के माँ। बता कोने बन जी याद हे। तैं हा जाना वो। काबर? पता जाबे तो का होही? अतका कन मतवार मन घूमत रहिथे, दरवाजा ला खोलत कि मोरे ऊपर झपा। तो तोरे ऊपर तो झपाए बर आत हे वो। चल जा, जा, जा देख। ए घर के मन। का होई जी? का होगे? ए। का होगे? ए, तोरे घर हे का? हाँ, मोर घर हे। संजय घर कति हरे? इही हरे, सही जगह में पहुंचे हस, मोर नाम संजय। तोरे नाम हे? हाँ। हाँ, हाँ। तोरे घर आए हों दादा। अच्छा, कैसे बर आए हस, कोन हस तैं? आए? कैसे देखथस जी निहार निहार के? वहाँ दे देखा। नहीं, अरे, मंगइया हस का? हाँ, दे 2 रुपया। या। नहीं, मांगे ला आए हस का कहत हँव? हाँ, मांगे नहीं आए हों वो। कैसे? तुहरे घर आए हों। कैसे बर आए हस? हैं? कैसे बर आए हस? तुमन एक ठन नौकर राखे रहो। ओ, काम करे थे खेत में। काम करे गे हे, खेत में हे वो। खेत में हे? हाँ। नहीं हे खेत में। खेत में नहीं हे? खेत में नहीं हे। तैं कैसे जानत हस? हाँ, तो मैं ओकर छोटे भाई हों। तैं छोटे भाई हस? हाँ। तो काम करोइया खेत में नहीं है? नहीं है, नहीं है। नहीं गा, अभी तो बासी म राखे आइसे ओकर किसान हा। अभी गे रिहिसे। हाँ। काबर जानत हस? कैसे? अब तुमन ज्यादा खाना पीना दे दव का गा? हैं? हाँ, हमर घर कमइया मन ला खाना पीना कभी कम नहीं होता। हाँ। सूत के उठे नहीं रहे, ओकर बर रोटी बन जाए, चाय बन जाए। हाँ। 10 बजे नहीं पाए, एक टसन भात, साग, दार, आनी बानी खवाथन। हाँ, वो ला खा दिसे ना, हाँ। तो नहीं पचे, अनपचन हो गे। ओहो। तो ठहरा नहीं सके, घर के घर। आई। अब मोला भेजिसे, ते जा कमाबे कि। अच्छा, ते काम करबे? अच्छा, मतलब ओकर बलदा म काम करे ला आए हस? हाँ, हाँ। ये वो, ये मन ह नियतदार आदमी हे वो। एक नंबर आदमी। ईमान से देख तो, मान लो जाए ओकर तबीयत खराब हो गे, वो घर चल दिस। हाँ। त का मान लो जाए नहीं बताए हे, ते का ले जाथों कहिके ना। अउ एक बात देखत हस? कैसे? अउ एकदम पतलू रहिसे वो। हाँ। यार बने मोटा हाँ, ये कमाही दे। यार ये कमाही। देखत रही। हाँ। ये का? ओए, ओए। त ओकर बदला म काम करे ला आए हस? हाँ। त काय काय हमर गांव म नियाय होय, तेला बताए हे ना? हाँ, नियम ला बताइसे। नियम ला बता डारिसे? हाँ, लेकिन बताइसे, लेकिन तुमन फिर बता दो। एती आ, मैं बतात हूँ तोला। हाँ। एक साल बर लगाए हन तोला 20,000 मा। कैसे? या, अब काबर ते तिरियात हस जी? हैं? ते काबर तिरियात हस? वाह, सुनिए ना जा। हाँ, तो भैरा अस का? हैं? या। अरे। एक साल बर लगाए हन तोला 20,000 मा। 20,000 में? हाँ, कहूँ तोर बात ला हमन नाराज हो जाबो, हाँ। त 20,000 के बदला म 40,000 देबो अउ तुरंत छुट्टी। तुरंत? हाँ, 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 वइसने कहिसे। कहिसे ना? कहिसे। अउ एक साल बर तैं हमर जगह लगत हस। हाँ। अउ कहूँ तैं हमर बात ला नाराज हो जाबे, हाँ। त एक साल के बदला फोकट मा 2 साल कमाबे। फोकट में? हाँ। कैसे, मंजूर है? नहीं, हाँ, मंजूर है। मंजूर है ना? हाँ, मंजूर नहीं है, कोकड़ा है। या। कोकड़ा है। कमाबे ना? हाँ। ये नाराज होही, देखा, एकर बात ह चलत हे। पक्का? हाँ, एकर पता चलत हे। अब कही साला बेटा ससुर कथे कही तो इसने कही तो किसे नाराज नहीं होबे का? हैं? एक काम कर, एक काम करते हैं, हाँ। ससुर थोड़े कहाबे दादा। रापा ला धर, चल बाबू खेत, हाँ, तोर भाई हा काम ला, 40,000। काम ला अधूरा करे हे, तेला पूरा करबे, चल। गारी कोन खाही? चल, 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 जल्दी जा, जल्दी जा। चल साला कही था। काय गोठियाथे जी? नहीं। चल रापा ल धर। तोर भाई हर काम ला अधूरा करे हे। हाँ, हाँ। ते काम ला करबे, चल। चल, रापा धर। तो रापा धरूं? हाँ। अभी? अभी। मालिक। हाँ। कमाए बर आए हों, नहीं कमाई हों गा। हाँ। हैं? कमाए बर आए हों दादा, कमाए बर आए हों, कमाहां। हाँ। लेकिन देख, मैं घर ले बाहर निकल के ये गली तरफ खड़े रहे। हाँ, हाँ। अई डहार ले मोर भैया गिस। हाँ। अउ उच कना ले मोला भेज दिसे। तो? मैं घर में पानी तक नहीं पिए हों, मालिक। पानी लान दो। हैं? पानी लान दो। नहीं, नहीं, पानी नहीं लागे, मालिक। हाँ, तो? बनती तो एको कप चाहा बना दे रहे का? चाय? हाँ, कि नाराज होत हस? नहीं। नहीं बाबू, नहीं, नाराज नहीं होती। हाँ, जा बना, बनवा, बनवा, जा। बनवा जा। नाराज होत हस? नहीं, नहीं होती। हाँ, जा बनवा जा। हाँ। मरन कर दिस रे, ये तो मोर ले अगुवा जात रे। हैं? ए बाबा, किसे होही घर रे? हैं? ये तो खा, मोर घर ला खा दिही, कुरिया में बैठी कस लागत हे। का वो? काय वो? आ तो, आ तो। का हो गे? कड़क प्यार से ओला कहे, बाबू। कैसे? चल जाबो खेत डहर कथे। कहे हो? कैसे कही ता? ता मालिक, आई? मोर भाई हर गिस, हाँ। अब मैं गली डहर घूमत रहे। अउ उही डहर ले मैं आए हों, हाँ। चाय पानी कहीं नहीं पिए हों। हाँ। एक कप चाय बना दो कही। चाय बनाए बर कथे? हाँ, कि नाराज होत हस कि? ये दादा! ये दाई, नाराज होत हस कथे? हाँ, बोला, अगुवा कह दिस ओ। ये दाई, नहीं होथन कभी वो। हाँ, नहीं, नहीं, मैं कहे हों, नहीं होथन कहे हों। हाँ, उसने कहे हस ना। मोर जी हर तो धक धक। चाय शक्कर नहीं हे, बासी हे, चलही का बाबू कह दे जा। बाबू। हैं? अब समय के हिसाब से काकरो घर में तो नहीं रहे, चाय शक्कर कमी हो गए, नहीं है। हाँ। बासी वासी है, खाबे? हाँ, कुछ भी हो, बन जाएगा, पेट में गिरता हो गए। हाँ, बासी खाबे तो? हाँ, हाँ। हाँ। जल्दी आ। दादा, नाराज होत हस? नहीं, नहीं, नहीं होता, नहीं होता। हाँ, जानबे जा। रे, नाराज होत हस मालिक? हाँ, नहीं होते बेटा। हाँ, जा। नहीं होते, नहीं होते। जानबे जा। ए बाबा, ये तो फंसाही कस लागत हे मोला। हैं? ए तिरिया चरित्र में कैसे फंसों मैं आप? हाँ वो! काय बा? एती आ, एती आ। काय? ले दे, कैसे का? बासी ले दे। हाँ, बासी ला ले दे। हाँ, पेट में गिस तो बन जाही किहिस। तो बासी ला ला दो, जा ला दे जा। ये। कि नाराज होत हस किहिस। दादा, नहीं होथन कबे? मैं नहीं होथन कहे हों। नहीं होथन कहे? हाँ। अच्छा, चल, इधर, बासी ले दे जा। ए दे बाबू बासी। हैं? बासी। हाँ, हाँ, हाँ। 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 ले खा। हाँ, खा तो मत जा। ई सितू पतलू ला खा के जिंदगी बीतही। ई ला मोर भाई ला दे रही, ई ला का ला खाही? ये साला पेट में जाके गल जाही है। ए मालिक! हाँ, काय? अब्बड़ पोचरो पानी हे दादा। अच्छा। नून तक नहीं लागे हे। नून नहीं लगे हे? हाँ, मालिक, हाँ? बनती तो चटनी उटनी पिसवा देते का? चटनी? कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होता। जा पिसवा जा। साला गदहा साला। ए, हे बोपा, ये तो मोरो बात ला लहुटात हे। अरे, हैं? मोला गधा साला कहत हे, अगर नाराज हो जाए तो 40,000 के सवाल हे। हाँ वो! फेर का हो गे? जल्दी जाबो खेत डहर। का हो गे? मोर जी पोट पोट करत हे। कैसे पोट पोट? ते देखत तो रही वो। काला देख, मैं देख के आत हों रे, काला देखियो। काय कहत हे? का की? हाँ? बाबा, यार पानी पसिया करके तुमन दे हो, तो एमे नून भी नहीं लगत हे, तो एक कनी चटनी पिसवा देबे का? चटनी कैसे? हाँ, कि नाराज होत ये दादा, ये कैसे भाग, ये भाग बोलते नहीं हुआ। अउ का किस? जा साला, गधा साला। ये दादा, तोला उसने कहा था। हाँ, कि नाराज होत हस कि? नहीं होथन कबे। मैं नहीं होथन कहत हों। चटनी पीस, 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 पीस। माखुर ला दो ना। ये धर, ये ला, ऐसे करके धर। ए दे बाबू। खा, बैठ के खा। हैं? बैठ के खा। हाँ, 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 नहीं लागे, नहीं लागे। अब मैं खा, जा दादा, जा, मैं खा, कहाँ बे? वो खा के सकते सार, चल जल्दी खेत डहर, अगुवा के कबे। अगुवा के कहा तो वो ताले मोल लगा हो जाते हो, हाँ? कैसे हो रहा अगुवा जाए, तोर तो दिमाग ये का चटनी रे? का चटनी हे दादा? अंदर में रे, एला काला खाबे का? चल, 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 बुता, बुता करे जा, चल। खा डारे बेटा। हैं? खा डारे। हाँ, खा डारे का? हाँ। खा डारे का मालिक। चल, खेत। तो चल, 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 जा, भादर। हाँ, यहाँ का? खाए हों, पाए तो चाय मांगे, चाय नहीं हो तो बासी दे दे, बासी खा डारे। हाँ। अउ कमाए नहीं का, कमाए बर थोड़ी छोड़ी हों गा। हाँ। मैं कमाथों गा, देखबे मैं कमाए के शुरू करी हों तो कैसे कमा। अच्छा। लेकिन मालिक, हाँ। मैं खाना वाना खाए ले, हाँ। एक कनी नी ढल गेले, मोर गोड़ हाथ ह नी चले मालिक। बनती तो दसना ला दसा दे रहते का? हैं? कि नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, नहीं। जा दसाबे जा। साला दसाबे नहीं रे, नाराज होत हस? नहीं होत के बेटा। हाँ, जा। मरन कर देस। मोर लइका मन के दसना ला मैं नहीं दसा हों। हैं? अउ कहीं एको दिन कथे मोला दसना ला दसा दो, कथे तो मैं दसाए नहीं हों। अड़का जबर 50 एकड़ के मालिक, अउ हर मोला दसना दसाए बर कहत हे। बने फंसाए हस रे, तिरिया चरित्तर। ए! काय बा? एती आ। काय? मालिक, काय किहिस? काय किहिस? काय किहिस जानत हस? काय किहिस हे? खा डारे हँव बाबा। हाँ। तो चल खेत डहर के कथे। ए, हो। कथे, धनी खेत डहर चल गए तो काय किहिस जानत हस? काय कहिस हे? मालिक, हाँ। मैं खाना पीना करथों। हाँ। अउ एक कनी ढलकथों। हाँ। तो एक कनी दसना ला दसा देते का किहिस मोला। हाँ। कि नाराज होत हस कि? ये दादा। सरलगवा के देथे ना वो, मोला जगह नहीं मिलत हे। ए, लिमगा ते जोजवा मुँह। देख, अतका दिन होगे मैं तोर दसना ल नहीं दसाए हँव। हाँ। ओकर एक कनी आराम करही, हाँ। तहन ना चल कबे, हाँ, चल। दे, ला। ये धर, दसा दे जा। दसा दे, दसा दे। बेटा। ओए! कति करा सुतबे? हाँ, जोन करा दसा दे। कि नाराज होत हस गा? नहीं, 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 नाराज नहीं होत। हाँ, दसा। साला कामचोर, मालिक नाराज होत हस। नहीं होत के बेटा। हाँ, हाँ, सुता तो मालिक। जा, तोर घर कमाए बर आए हों साले। चलो। कहाँ गए वो? हाँ, था वो। बेटा, हाँ? उठ गए। कहाँ नींद परेच नहीं हे गा? नींद नहीं परत हे? नहीं परे, बैठ, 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 बैठ। नहीं। बैठ ना गौंटिया, बैठ। बैठ गौंटिया, बैठ। मैं अइने खाथों तहाँ। हाँ। मोर भैया ह दसा देथे। हाँ, हाँ। अब भाई हे, अब सुतही कहिके। हाँ, हाँ। ए, नहीं, जानत हे आदत ला। अच्छा, अच्छा, अच्छा। दसा दे, तहाँ सुतथों गा। हाँ। तहाँ किंदर किंदर के बूता करथे, तहाँ मोर तीर में आथे। हाँ। मोर नींद नहीं परे। हाँ। गोड़ हाथ ला छटपट छटपट करत रथों। हाँ, हाँ। तहाँ देखथे अउ कथे, "ओहो, मोर भाई के नींद ह नहीं परत हे रे," कथे। अउ तेल ल लान के थोरकन मोर गोड़ ल संवार देथे, तब मोर नींद हर परथे मालिक। अच्छा, तो काय कहत हस? बनतिस तो तेल आन के संवार देते का? का कहे? कि नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। हाँ, जा लान बे जा। नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। हाँ, नहीं होत, जा। हे बोबा, दसना की तो दसना दसा दे। अब गोड़ हाथ हर पिराथे, छटपट छटपट करथों, मोर गोड़ हाथ ला तेल लगा देथे, कथे मोला तेल लगा बर। अतका जबर मालिक हे, मैं रेंग के जाथों तो गांव गांव के मन मोला जोहार के मारे, जोहार के मारे भइगे। आज ये नौकर के मोला तेल मालिश करना पड़ही कस लागत हे। क्या बात रे डौकी? काय वो? काय कहत हे? काय कहत हे? दसना ला दसा दे। हाँ। ओकर बाद फेर देखे, सुत के उठिस ने का के जाके देखे। हाँ। तो छटपट, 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 छटपट करत रहिसे। हाँ। तो बाबू, कैसे सुत के उठ गए का? मालिक, मोर नींद हर नी परत हे मालिक। काबर नींद हर नी परत हे? तो काबर नी परत हे? हाँ। तो मैं खा के कनी सुतथों, तहाँ मोर गोड़ हाथ हर छटपट छटपट करथे। हाँ। त मोर भौजी हर तेल एक कनी लगा देथे, मोर भाई हर तेल एक कनी लगा देथे। हाँ। तो मोर गोड़ हाथ में तेल लगा दे कहत हे कि नाराज होस का? नाराज होत हस कथे। अतका, ए वो, अजी तो कोई नहीं देखत हे जा। 40,000 के सवाल हे, एक कन तेल ला देवत हे रा। क्या बात रे डौकी? हैं? मोर बाल बच्चा के गोड़ हाथ में मैं तेल नहीं दे हों, मोर दाई बुआ के गोड़ हाथ में तेल नहीं दे हों। ए, मैं नौकर रखे हों, तेकर गोड़ हाथ में तेल दिहों रे। ए, मोर बात ला मान तो। तोर बात ला मान के तो इतना का का होत हे? देखत तो रहिबे किसे मैं नाराज होई हे। ए, तेल ला धरे, कनी पातर पातर कर। अभी कोनो नहीं देखत हे, जा, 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 मोर राजा, मोर जोड़ी, मोर धन ले। मरन कर दिस। घर तरफ आत हों तो डौकी के बूता करत हों। हैं? वो नौकर कर जात हों तो अभी ओकर बूता करना पड़ही। बाबू। ओए, लाने का? हाँ, लाने। हाँ, ले, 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 जा, शुरू कर जल्दी। शुरू कर दादा। करम फाट गे भाई। मालिक नाराज होत हे। नहीं, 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 नहीं। हाँ, शुरू कर, शुरू कर। अरे, बस बेटा। बैठ तो, बैठ, बैठ, बैठ। बैठ, गौंटिया, बैठ। ले, का कहत हस? तेल संवारे, बढ़िया संवारे हस गा। हाँ, हाँ। लेकिन एक बात हे। काय? तो राफा कुदारी टंगवा बस ओला धर धर के तोर हाथ हर बड़ कड़ा लागत हे गा। तो? लरम नहीं लागत हे। मालिक। हाँ। बनती तो मालकिन ला भेज देते का? नाराज होत हे। नहीं, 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 नाराज नहीं होत हे। हाँ, जा भेज ले जा। साला डौकी बुधिया साला। जा, मालिक नाराज होत हे। नाराज नहीं होत हे। हाँ, जा, भेजबे जा। साला। ए डौकी के चलते आज मोला का का काम बुता करना पड़त हे। एक नौकर के गोड़ हाथ ला रगड़े हों, हैं? अभी वो मालकिन ला कह देबे, जा मोर गोड़ हाथ ला रगड़ दे, अगर नाराज हो जाहूँ तो 40,000 रुपया, अउ नहीं हो तो घर भर के इज्जत, सब घर भर के ला बुता करवा दिही। हैं? कैसे रे डौकी? कैसे का होय? का हो गए? आनी बानी गोठियात। कहीं नहीं, कोई नहीं देखत हे, कह के तो मोला जाए कनी तेल ला लगा देबे कहे। हाँ, कैसे हो गए? तेल ला लगा लगा से सिरा डारे। हाँ। हाँ, उठ गिस तक ले। हाँ। अब मोला कहत हे। काय कहत हे? मालिक, बैठ तो, बैठ तो किहिस। हाँ। कि नाराज होत हस किहिस। ये दादा। बैठे उठे में सब में नाराज होत हस का कहत हे? हाँ, तो कैसे नहीं हो, नहीं कहते? नहीं, नहीं होत के बेटा के हमें। हाँ। बैठे, काय किहिस रे कहत हों। हाँ, बता ना। तो कहत हे, हाँ? तोर हाथ हर टंगिया, बसुला, राफा, गैंती धर के एकदम कड़ा लागत हे। हाँ, छोकरा पीला मन के हाथ हे। बनती तो मालकिन ला कह देबे जा, मोर गोड़ हाथ ला रगड़ दिही कहत। नाराज होत हस कि? नाराज होत हस कथे? हाँ। एकर बर मैं बिल्कुल नाराज। नाराज हो गए? तो ए हाँ, तोर गोड़ हाथ ला नहीं रगड़े हँव, तो कहाँ के बेंगर्रा हे तेकर गोड़ हाथ ला रगड़हूँ मैं? हाँ। रोगहा ला तो खपड़ दहरा। ए, ए, आ गए वो। काय कहत हस? हैं? काय कहत हस? गोड़ हाथ ला संवार दे रहिते कहत हे। अच्छा। हाँ। गोड़ हाथ ला संवारी। हाँ। नहीं गा, तो मैं जिंदगी में काकरो गोड़ हाथ ला रगड़े नहीं। मोर पति भगवान के गोड़ हाथ ला नहीं रगड़े, हाँ? तो तोर हाथ ला रगड़हूँ, हाँ? तो नाराज होत हस? हाँ, नाराज होत हँव मैं, हाँ। हाँ, दे 40,000 दे। ए! घर खादिस, घर खादिस, सुनो, सुनो, सुनो। एकरे बर माई लोगन मन नाक ला छेदात हे। हाँ, एकरे खातिर माई लोगन मन नाक, 20,000 रुपया में एक साल दे दे रहिते तो का हो जा रहितिस? बेचारा ओतका कमा रहितिस, मोर घर भर दे रहितिस। फोकट, फोकट 40,000 रुपया ले। कैसे रे, तिरिया जरत तेर डौकी। जा। हम का जानन, बनही त बन, नहीं का। अच्छा, ओकरे बर कथे, डौकी मन के नाक में बुद्धि रथे, नाक में। अरे, हमन मर्द हन, अउ ते औरत हस। ते कसनो कर देबे, तहू ले मर्द ल पार नहीं। ए, मोर करा समय नहीं है भाई, जाओ। जा, समय नहीं है। ए, झन गा, चुपचाप रही। 40,000। 40,000 करत हस। समय नहीं है, जा तो जा। तुम्हर गांव के नियाय ल हम का करबो? मैं बन जाही रे, कहत रहे। या धर तोर पैसा, चल भाग, भाग। चल भाग। जात हूँ। हाँ, चल, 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 जल्दी चल। ए, काहे? यही लगत है। बात बात में पड़ गे फेर, मेकरा के जाल में फंस गे शेर। अभी मेकरा के जाल में फंसे हस, डौकी बुद्धि चलास। बाबा, ओए। जा। जात हूँ। हाँ। कि नाराज होत हो? नहीं, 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 नहीं। होत हन, जा। हाँ, जात हूँ। तोर पैसा पाए 40,000। हाँ, पा गए। पा गया ले। हाँ, नाराज होत हस? होत हन। अउ दे 40,000। अउ का दे 40,000? मोर घर ला खाए बारे हे ते। फोकट में 2 साल कमवाए हे। मोर भाई ला कल्लई कर डारिन हे। अरे, दोनों तरफ हे, तुमला तो भी नाराज होना हे। नाराज होत हस? मेरे नैना बावन था तो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। ए भैया! किन ठिकड़ी? ओए भुटुंग टुंग। आगे मोर भाई। हाँ, आगे भाई, आदमी ला फंसा के। अरे का फंसाए हो रे? ते आदमी ला फंसा दे साला, वहाँ चाय तक नहीं मिलत हे। अरे। हाँ, जा कमाबे जा। अरे वो चक्कर के लागी तो मैं भाग के आए रहे हूँ। भाग के आए हे? का होइस? हैं? काम ला छोड़ के भागे हस? नहीं छोड़ के, पैसा लेके आए हूँ। पैसा लेके? पैसा लेके 40,000। ये दे। ये पापा, ते चोरा चोरी के तो नहीं भागत हस? ए, जाते जात ओकर भाई हमें कमाए बर रफा धर। अच्छा। पानी तक नहीं देथे। अरे। रफा धर। हाँ, तोर भाई छोड़िस हे काम, तेला कमाबे चल। मालिक, मैं बाहरे बाहर आ गया हूँ, घर में पानी तक नहीं पिए हूँ, बनती तो चाय एको कप बनवा देते, का कहें? हाँ। कि नाराज होत हस कहें। नहीं होत के कहे, जा बनवा जा। यार। साला गधा साला कहे हूँ। अच्छा, अच्छा। तोला जइसे कहिस उसने महूँ त कहे हूँ। तहाँ चाह नहीं कहे तो वो तोला दे रही शीतलू पतलू। हाँ, हाँ। ओला लेके आगे। अच्छा। ओला लेके आगे, ओला खाबे। ओला कैसे खाबे गा? हाँ, बैठे रहता, खा डारे बाबू। अब्बड़ कोचरो लागत हे गा, नून तक नहीं लगिस हे, बनती तो चटनी उटनी पिसवा देते गा। हाँ। कि नाराज होत हस कहें। नहीं होत के, नहीं होत के कही। हाँ, जा पिसवाबे जा। साला जाबे नहीं रे कहें। बने बतर करे हे। मोरे लहुटे तहाँ कि नाराज होत हस कहूँ। नाराज करिहूँ के, के गा। ओहो, माने नाराज करे ल ओला पैसा में देना पड़ही। विष्णु करे ले नाराज नहीं होय। ओहो। ए, यहाँ तक के खाना ला खा, अउ खा, मोर दसना ला दसा कहें। अच्छा। कि नाराज होत हस कहें। तला नाराज नहीं होइस। नहीं होइस, दसना दसा दिस। ओहो। अब किसे करों कहें, तहाँ फेर कहें, मोर नींद हर नहीं परत हे, मोर गोड़ ह छटपट छटपट करत हे, तेल लान के तो सुआर दे तो कहें, कि नाराज होत हस कहें, नहीं होत के कहें, जा लान बे जा कहें। तले नाराज नहीं होइस। तले आके लगड़त हे। ये बप्पा। मर गे ददा कहें। तहाँ मैं कहें, मालिक तोर राफा कुदारी टंगिया बसुला धर धर के तोर हाथ हर खसर्रा हो गे। अच्छा। बहुत कड़ा लागत हे, नरम नहीं आत हे। बनती तो मालकिन ला भेज देते का कहें। ओहो। कि नाराज होत हस कहें, नहीं होत के कही, हाँ जा भेज बे जा कहें। वो मालकिन ला बुलवाए हे। हाँ। अरे। हाँ, नाराज करना हे ना। हाँ, हाँ। तहाँ मालकिन तो नाराज होइस गा। ओ। एकर बर मैं नाराज हों कही। अब आके मोर बर कड़क गे। अच्छा, अच्छा। तो नाराज होत हस कहें। हाँ। हाँ, मैं नाराज हों तो कही, तहाँ दसा दे दे। अच्छा, अच्छा। दसात हे, त वो 40,000 पइसा दिस हे। ये धर। अरे। अउ 5,000 मोला दे। अरे भाई, सही हे। ये 5,000 ला ले जा, हाँ। अउ गुरुजी ला दे देबे, हाँ। त तोर चपरासी के नौकरी लग जाही। हाँ, हाँ। ए भाई, हाँ। लेकिन ना, हाँ। मैं तोला जिंदगी भर नहीं छोड़ों रे। मैं का तोला छोड़हूँ का तोला? छोड़ेंगे ना हम तेरे साथ ओ साथी मरते दम। छोड़ेंगे ना हम।